सिंध सरकार मकानी ऐं ज़िमनी इलेक्शन तोड़े ईद उल अज़हा जे मौक़े ते हथियारनि जी नुमाइश ते पाबंदी लागू करे छॾी। घरू खाते कलम 144 लागू करण जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो आहे। नोटिफिकेशन मूजिबि सिंध में 26 जून ते मकानी चूंडनि जी पहिरें ऐं ॿिए मरहले NA 245 ते नंढी चूंड ऐं ईद उल अज़हा ते हथियारनि जी नुमाइश ते पाबंदी हूंदी। पाबंदी 60 ॾींहनि लाइ लॻाई वई आहे, जेका IG सिंध जी सिफ़ारिश ते लॻाई वई आहे। नोटिफिकेशन मूजिबि SHOs पाबंदी ते अमल कराइनि, भञकड़ी कंदड़नि ख़िलाफ़ केस दाख़िल कराया वेंदा।